कल हो ये भैया रहो असिया मत जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो तमिलनाडु में बिहार मजदूर से पूछलक समाचार हो तो बोलत जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो बोलत जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो असिया मत जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो बोलत जसबी ओकरा पटिया कल हो ये भैया रहो इंडिपेंडेंट रिकॉर्डिंग स्टूडियो सुनवर सारा।